देखा तो बेटिन के हमर एगो हटी साला साढ़ा से साला पढ़े ला भेजई त जाती स्कूल के पीछे के टारी तोड़े हैं। देखी तो एगो केकर तो बेटी है से रोज जाए पढ़े, लगा है छोरी पढ़े में तेज है और एकरा 6 महीना से देखी थी रोज जाए पढ़े रोज। ई न कर बाप माई के नाम रोशन करता है और साला हमरा ही का थी का बेटा का बेटी एकदम 9 लाख निकल गए थे 9 लाख। अच्छा देखबै छौड़ी के एक दिन पूछ के कि खाली पढ़े में तेज है कि मने चढ़े में तेज है कि लड़े में तेज है, पूछबै लेकिन जरूर एक दिन। अभी तो जाई थी आई। इनका लगी थी फिर छौड़ी आबै थे एकदम पढ़े में थे, पूछे ही आज जरा एगो सवाल एकरा से। Oh, no. ए मैया सुना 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 रुका रुका। बाबा आय मैया तू के कर बेटी? हाँ घिउढारी के। ओ कै गो भाई बहन है मैया? 2 गो भाई बहन ही हमनी बाबा। हाँ अरे कहाँ जाई रोज पढ़े? ट्यूशन जाही आई। ओ कौन क्लास के ट्यूशन कर रहे हैं बेटी? मैट्रिक के करी थी बाबा। ओ अच्छा मैया एगो बात पूछी आऊ। हाँ बाबा पूछा ना, कौची पूछ था? खिसियाबे ना ना? ना बाबा कहला पे अथी खिसियाबे ना, तू खिसिया जबे। काहेला खिसियाबे बाबा? पूछा पढ़ाई से पूछे के हवा। अच्छा औ कौची पूछबो जरा देख टूअल की कितना पढ़ा है कितना लड़ा है। तो पूछा ना बाबा, क्वेश्चन आंसर के लगी ना पढ़ी ही आई। अच्छा ले तो पूछा ही है मैया। हम देख तोरा से ना कुछ दे थू तोरा ना हम तोरा से कुछ मांगे थू खिसियाई है ना, और कोनो गलत बात ना बोले थू बेटी ना। कहे थी कि मतलब दाना माई कौची बाबा? दाना माई दाना माई। मुँह जरा बूढ़ा कौची दाना माई दाना करले? अरे कहे ना लू बेटी तू खिसिया जाए में हैं। दाना माई दाना तानी मनी दा। पागल हो गया है का बूढ़ा? दाना माई कहे था हमारे सन तोहर पोता पोती हथू। देख मैया तू गलत ना समझ ठीक है बेटी, दाना माई तनी सु दाना माई को कौची मने बोली थी तोरा बताओ। तो कौची है तू ही बतावा तो, ऐसे बोली था छिनारनी। देख हम समझ गेलू बेटी तू कितना पढ़ल है ठीक है, हम इसीलिए तोरा कही थली। देख तोरा हम बतावे छी तू तो पढ़ा हम मैट्रिक में और हम पढ़ल है ना ना, लेकिन तू 10 का पहाड़ा पढ़ बेटी, पढ़ तो जरा पढ़े आवा how. हाँ पढ़ 10 का 10, 10 दूनी 20, 10 30, 10 चौके 40, 10 25 50, 10 60, 10 70 70, 10 80 80, 10 9 90। दाना माई 90। हाँ अगे पगली तोरा डीडा फूटो दाना माई 90 हो भाई 90 का तू गलत समझ ले है आए।